बोली बीना वाली मैया की। मिक्स बाय खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो मनिहारी कटिहार। म्यूजिक बाय डीजे विकास सीतामढ़ी। सुर के देवी सरस्वती नाम विद्या के मैया बाटेल ज्ञान सुर के देवी सरस्वती नाम विद्या के मैया बाटेल ज्ञान करल जाई पूजा औरी गुणगान करल जाई पूजा औरी गुणगान विद्या के मैया बाटेल ज्ञान सुर के देवी सरस्वती नाम विद्या के मैया बाटेल ज्ञान। रामायण वाल्मीकि लिखले हो पढ़े के नहीं सीखले हो पढ़े के नहीं सीखले हो। रामायण वाल्मीकि लिखले हो पढ़े के नहीं सीखले हो। सर दे के बड़ी माया बा बनल सब पर दया बा पुस्तक देहनी में सब विज्ञान पुस्तक देहनी में सब विज्ञान विद्या के मैया बाटेल ज्ञान सुर के देवी सरस्वती नाम विद्या के मैया बाटेल ज्ञान। मिक्स बाय खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो मनिहारी कटिहार। बंटी बिहारी पूजा करेला कुंडल ध्यान धरेला कुंडल ध्यान धरेला। बंटी बिहारी पूजा करेला कुंडल ध्यान धरेला। सरस्वती के चर्चा बा खुशी से करब न खर्चा बा अही अखिलेश के बढ़ावल निशान सोनू सरनी लपति हली ध्यान विद्या के मैया